नमस्कार, प्रणाम। आप सबके एक बार फिर से स्वागत बा आपके अपना चैनल ज्ञान तो बढ़ले बा में। तो पिछला वीडियो में हमनी के एलसीएम सीखनी जा, तो सीख तो लेनी जा लेकिन बहुत कम क्वेश्चन बनौनी जा। तो आज कुछ क्वेश्चन बनावल जाई जिससे कि आइडिया लागो कि हाँ कितना सीखल बा। तो चली लोगिन हई पहले ही से हम लिख के रख दिला बानी कि समय व्यर्थ ना होखे आ हमनी के जल्दी जल्दी में बढ़िया से पढ़ लिया जाए। तो देखी हम बतौले रही कि जौन भी है नंबर बा ये नंबर में हमनी के जौन स्कूल में सिखावल जाता रहे वो में ही बतावल जाता कि सबसे छोट नंबर ढूंढ बाबू जौना से तीनों कट जाओ। तीनों नइखे कटत तो कम से कम दू गो कट जाओ। हम रउआ लोग इनके बताऊं कि सबसे बड़ा नंबर ढूंढ के जौना से तीनों कट जाओ वो नंबर ढूंढे के बाद और सबसे बड़ नंबर से काटल जाई तो जल्दी कटी आसानी से बन जाई। देखी केगा हम बनाओ तनी के। अब ये हमरा लौकता कि हई 50, 75 और 125 ये तीनों 25 से कट जाई। कट तो पांचों से जाई लेकिन हम बढ़ान ढूंढत तनी ताकि हम जल्दी से एकरा के बना ली। तो सबसे बड़ नंबर जौन बा 25 बा जौन से तीनों कट जाई या खूब आराम से कट जाई। देखी केगा कटता। 25 दूना 50 आ 25 तिया 75 आ 25 पचे 125। अब देखी अब भाई देखी 2 बा 3 बा 5 बा का ई तीनों नंबर कौन ऐसा नंबर बा जौन से तीनों कट जा। चल तीनों नहीं खे कट तो कम से कम 2 गो कट जा। नहीं खे नु तो नहीं खे तो बस अब हैकर मल्टीप्लाई कर दियल जाई। यही के गुणवा जौन कैल जाई उहे एकर एलसीएम हो जाई। देखी कितना आसानी से ही बन जाता। देखी है एलसीएम लिख देनी हम आई 2 गुणा 3 गुणा 5 गुणा 25। देखी 2 तिया 6 और 6 पचे 30 ई हो गई 30 गुणा है 25 बच गई। अब 25 के पहाड़ा एक बार 0 बार पढ़ी तो देखी तो का होता 0 आई। कोनो भी पहाड़ा नु 0 बार पढ़ल जाला तो 0 आवेला। हाई एक बार 25 के पहाड़ा हम 0 बार पढ़ देनी का आ गए 0। अब 25 के पहाड़ा हम 3 बार पढ़ देम तो का आ जाई जी बताई 75 आ जाई। 25 तिया का होला 75। देखी है कितना बढ़िया इतना आसानी से एलसीएम अपन मिल गई। अब ई जो नंबर बा नु सबसे छोटका नंबर हो जौन हैकरों से पूरा पूरा डिवाइड हो जाई माने एकरा भाग चल जाई में कि कट जाई पूरा पूरा शेष ना बची में। हई 75 से एकरा के काटल जाई तो पूरा पूरा कट जाई शेष ना बचे दी। हई 125 से काटल जाई तो ई एकरा के पूरा पूरा काट दी शेष ना बचे दी। तो ई हो एलसीएम बनाओ के नौका जमाना के नौका तरीका। तो ये तरीका से अगर हमनी के एलसीएम बनावल जा तो बहुत जल्दी बन जाए। चलिए देखल जाए और ही क्वेश्चन बा ए पर देखल जाए कितना समय लागता। अब देखी है 75 बा 125 बा आई 200 बा। देखी ना 5 से ही सगरी कट जाई लेकिन हम का कहनी है बड़का नंबर से काटल जाई तो जल्दी कटी आराम से गुणा जौन होला ना वो और जल्दी से हो जाता। तो देखी केंगा एकरा करे के बा 25 से हम काटत नहीं एकरा के 3 बार में हई 5 बार में एकरा क बार में काटे बताई लोगी 8 बार में। अरे 25 के पहाड़वा 4 बार पढ़ल जाला तो 100 आवेला। आई में क गो 100 बा 2 गो 100 बा तो 4 बार पढ़ल जाला तो 100 आवेला तो 8 बार पढ़ल जाई तो 200 आ जाई।
ली है 8 लिख देनी। अब देखी फिर वही नंबर मिल गई, कटी अब कोनो नंबर से ना कटी तो बस करे गुणा कर दिहल जाई, हमनी के एलसीएम मिल जाई। देखी है एलसीएम 3 गुना 5 गुना 8 गुना 25, 3 पचे 15 15 अठे 120, हई हो गई 120। फिर हई वाला जो 25 बा जे लिख दी। फिर 25 के पहाड़ा 0 बार पढ़े 0 आई, 25 के पहाड़ा 2 बार पढ़े 50 आई, तो 50 के फिर 0 लिखा जाई। हासिल कितना बची, एकरा के अंग्रेजी में कैरी कहल जाला। हई हासिलवा के नो अंग्रेजी में कैरी बोलल जाला। तो कैरी कितना बच गई 5, यानी 5 हमारा टेढ़ होला एडजस्ट करम लोगी। अब 25 के पहाड़ा फिर एक बार पढ़ल जाई तो 25 आई, 25 में 5 जोड़ दियल जाई तो का आ जाई 30 आ जाई। ये अपन एलसीएम हो गई। देखी कितना जल्दी आ गई। अब ये छोट नंबर से काटे कर रही तो 5 मिल जाई, हो सके 3 जो है, हो सकेला कोनो और ही नंबर जो बड़ा टाइम लागेला। बड़का नंबर से काटा जाला ज्यादातर नो है 2 बार में ही निपट जाला, 3 बार 4 बार 5 बार करे के जरूरत ना पड़ी। यही तरह के क्वेश्चन आवेला कंपटीशनों में, कोनो बहुत भारी क्वेश्चन ना आवेला, यही तरह के आवेला तनी से नंबर बढ़ा दिए और वो लोग इनको वही में कंफ्यूज कर दिए नंबर एने ओने कर दिए एलसीएम में गड़बड़ा जाई। जो में उत्तर देहल रहला नु उ जान तरह सन कहां अपनी के गलती कइली, तो जहां गलती करे वाला पोजीशन रही वो उत्तर वो देले रहला सन। 4 गो ऑप्शन में रहला नु, अब तो 5 गो वाला आ गइल बा ए बी सी डी ई, तो में और कंफ्यूजन बा। तो अगर बढ़िया से ना पढ़ के जाइल जाई तो गणित के सवाल बनावल इतना आसान ना रही। तो देखी ये तरह के एलसीएम हम आगे और पढ़ाए। रउआ लोग इनसे रिक्वेस्ट बा कि चैनल के सब्सक्राइब कर लेम लोगिन, वीडियो पसंद आई हो तो लाइक कर दे, जितना यार दोस्त हित नात रिश्तेदार हुई है सबके लगे शेयर कर दे, ताकि हमरा मोटिवेशन मिलो, हमरा लागो कि हाँ लोग हमरा के देखल चाहता, लोग हमरा के पसंद करता, हम मोटिवेट होके। तो यही तरह के और भी बहुत अच्छा अच्छा वीडियो बना के रउआ लोग खातिर ले आए। तब तक खातिर रउआ लोग इनके नमस्कार प्रणाम, अपन आशीर्वाद बनौले रही लोगी और ज्ञान तब बढ़ले बा पर लाइक जरूर करें। धन्यवाद।